जेठी माँ महामारी जोगमाया महामारी इष्ट देवी ठीक है भाई ना हमारा इष्ट देवी हेले माँ समलेश्वरी माँ अन्नपूर्णा अनेक माँ नामकर अनेक नाम किंतु गोटे माँ पिला जुग जुग अवतार नहीं माँ ताहेले आविर्भाव होइछंती तेणुक आज डाकिबा गोटे महामाई क्यों माँ डाकिबा अरे भाई ना संबलपुरिया संबलपुरिया मुई तो संबलपुरिया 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 मुई तो संबलपुरिया ये ओडिशा माटी पो पड़ता भारत माटी छुआ में भारत माटी छुआ में भारत माटी छुआ बीसी मुई महानदी पानी बेमारी सेमारी किछि नहीं पारे जानी सद रखवा तो 12 पहाड़ धुका रे भाई 12 पहाड़ धुका ओडिशा माटी पो पर जाके सिद्धि नहीं न भूका कंसिद्धि नहीं न भूका नहीं न और हुमागुड़ी झुरी रे भाई हुमागुड़ी झुरी माने चलर केछो खाइसी हाथ खोला सद ये आज हमर पत्रापाली ग्राम तथा हमर सम्मानीय गुरुकुल मातृमंडली हमर जे छोट बड़ भाई भोणी मान छ समस्त को खुश करबा लागि बाबू आसमा गुटे पुराना संबलपुरी भाग बाबू गोटे संबलपुरिया गीत के गोटे संबलपुरिया खाते में लगी तो बस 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 पूरा गिरगिरी जो के नाम डाकिनी तोते मुई गोमर महामाई दुनिया के पालो छोमा तुई गोमर महामाई दुनिया के पालो छोमा तुई के नाम डाकनी तोते मुई गोमर महामाई दुनिया के पालो गोबर महामाई दुनिया के पालो विपद काल रे राम तुम्हारे तोरा नाम तुम्हारे तोरा नाम विपद काल रे राम तुम्हारे तोरा नाम विपत्ति काल रे राम सुमरिले तोर नाम सुमरिले तोर नाम विपत्ति काल रे राम सुमरिले तोर नाम सुमरिले तोर नाम राम को तो साहा हेलो जानी गुमर महामाई दुनिया के पालो छोमा तुई गोबर महामाई दुनिया के पालो छोमा तुई के नाम डाकी तोते मुई गोबर महामाई दुनिया के पालो छोमा तुई गोबर महामाई दुनिया के पालो जो घरे तुई तारी घरे रही माँ तारी घरे रही गली जो घरे तुई तारी घरे रही तारी घरे रही संसार तोर क्या कर तुई गोमर महामारी दुनिया के पालो छोमा तुई गोमर महामारी दुनिया के पालो छोमा तुई के नाम डाकी तोते मुई गोमर महामारी
मूर्ख ज्ञान नहीं मोर बुद्धि ज्ञान नहीं मोर बुद्धि ज्ञान नहीं मोर बुद्धि ज्ञान नहीं मोर बुद्धि ज्ञान मूर्ख ज्ञान नहीं मोर बुद्धि ज्ञान नहीं मोर बुद्धि ज्ञान नहीं मोर बुद्धि ज्ञान नहीं मोर बुद्धि ज्ञान कंठिया से पता देखो कही गुम महामारी दुनिया के पालो छुआ छुई गमर महामारी दुनिया के पालो छुआ छुई नाम जाती पतन हुई गमर महामारी दुनिया के पालो छुआ गमर महामारी दुनिया के पालो छुआ गमर महामारी दुनिया के पालो अरे भाई ना अरे भाई सेमिति कथा नुह आज पतरापाली ग्राम जरा गंजार बंधिया पाला कार्यक्रम चली ग्राम मध्यस्थ दांडे श्रीमंत सत्यनारायण पूजा चली हठात बायक देहरे गोटे फुटना प्रेत पशिगला मोर पाखे छरे भाई तुमको नहीं छाड़े पाची टाके चारी टाके मोर पाखे छ घर करे छोड़ो एकला जीवन के काना दम करबई तार पास के हे छक्का बेटी निमित होते जीमा तो सबे जो जे देहबा पचरा उतरे कर्मा कथा ठीक कहसो मिली मिसी कार्य कले रक्षा मिले हां मैं नहीं डरेगा नहीं डरेंगे घुरघुटी कोइछे मुर्गा नहले करी हां मोतेटा देवता बोले विश्वास होए हो मोर कथा के सुनो एक दिन जीना एक दिन मरना क्या करना नहीं डरना हाँ है फुटफुटी करी थोड़ा जाओ ताके पूरा पचरामा हाँ ये फुटफुटी करी थोड़ा हाय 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 ये रो आमार कथा के सुनो हाय ती कियो क्या ना थिलो कहीं आलो तोर ना का जानबार लागी आगा प्रश्न पजरो जानु जकी हां त वो पजरो छरो सॉरी कोटे मोल बोलिया रे की मोर सरू के इतना के बिल्कुल जरा तो रो
তুই যদি সথা দেবটা আইছু কেন বি গাধি গলা বেটা কান ছাড় के কোন ঘাট পলালি কহ পাঠিয়া কর ওরু চাই দেখি পাঠিয়া বলে শোন পুতা মোর মন মেরু থুলে নাই নি বিরবা পাছল লোক যদি কিনতা কোন সথা কে মিছা বল মুই জানু ছেড়ে হ্যাঁ মোর মন মেরু থু নাই নাই হ্যালো শোন তুই যেটা ছাড়ি পুতা হ্যাঁ মুই জানলি না কালে কে জানিছু বতা দেখমা গুটে গুড়া গুটু বিটে ছাড়ি দিছু এ মা মুই তো ঘোড়াকু মোর জন্মনি করে হো সুন্দর ওই কাল গলি সেনা গুটে প্রসার গরুতে ছাড়ি বাদে বাবা কা প্যান্ট ঢালি আছে পোঁচ ঘান প্রসার গরু ছাড়ি পড়াইছা তুই বলছে ইয়ে ঘোড়াকু শোন তুমি মানবার লোকে জানি না পারো কানা আমার আমার ভাষা তুমি নি বুঝবার জানে পুতা ওই যেটা আমার ভাষা বি অলগা হই তুমি যেটাকে গড়ু বলছ হ্যাঁ আমি তাকে ঘোড়া গুটু বি বলছ দেব ভাষা ইন্দ্র মায়া কানে জানবো তুমি নি জানি পারো পুতা আমার ভাষা মনে বলে আমার ভাষা তুমি নি বুঝো এটা কয়েছো মে হে গড়ু কে ঘোড়া ডুবি বলে দেব ভাষা অলগা একে বলে মোর জীবন সমিয়া জানো রত গো দেব ভাষা অলগা নাই বলে টাকা অলগা ওয়ারি না তো ছি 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 রে মাছি ছি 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 এনি জানি কি বুয়া বলে শোন মতে ঠিক হুজুরে নাই নাই মা নয় লো যা আই নো যা যা দোকান লাগলে ভাগে উঠু আও মুই সবরে তোর পথে আছে যা বলালি এ কলি ওই বাবা তোমার দেহ ভিতর কি আজ দেবতা বসিয়েছিল এই পতরা পালির মা সমস্ত তমকু দেখুছন জি এই ভিতরে ভিতরে হতে ভিতরে কেন মুছে কেনটা এই ছিলা হতে মোর দেহ আসি ছিল হলা জনতা কোনকে ঘন ঘন ঝাল বুঝি উঠে ও হেতে লাগি বহুত আছে হ্যাঁ আসি দিব আমার গুরু আসিছন্তি সত কথা ভাইনা যে কি পালা পরিবেশন করিবে সমস্ত জনকু সজ্ঞান মার্গ শিক্ষা দেবে এই মন্ডল মধ্যে উপস্থিত হেলেনি তাঙ্ক পটরে চালিছি শুভ মন্ত্র পাঠ आम पटरू चढ़ जंतर मंत्र लसर फसर आउ गड़बड़ बेले जेन गुलगुली टिके दौछे आई राते कल लगे दबाबाल के हेबा हाथी लगे आई टिके हेबा जोर से हेबा ओढ़े पदिया चढ़े मंत्र ससुर सबो गानो सिलाबो হাতে লাগি তার খুঁটি কেল কেলি চার পাঁচ না ফিটু চলে যায় হাতে লাগি তার খুঁটি না বলানো এই বিদ্যা শিখু দিয়ে কথা জানিয়ে খুঁটি দি আর রোড তো করে আই নাক দিন চোগলি আছে ও রাতে তে কা শিখা বুঝে চোগলি আছে কাছে চোখলা হ্যাঁ রোড তো সব সুপুরি উপর निर्म हतिया লাগিব